संगवारी हो, मैं सारिका, अपन सारिका सीजी व्लॉग में आप मन के स्वागत करत हूँ। तो कैसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज हरे बारात, बारात के वीडियो देखे बर मिलही आप मन ला। बैकग्राउंड में बहुत म्यूजिक आथे, मैं नहीं सुना सकूँ, वो मोर बहिनी हरे। जय जोहार संगवारी हो, मोर भाई के बारात निकलने वाला है, जो वाले बहुत तो संगवारी हो, मोर साड़ी कइसे लगत हे बताना आप मन ह, काबर कि मैं एला डिजाइन करके खुद से बनवा हों, कलाकारी करत रथों मैं ह। अउ यहाँ पे ए दे बारात निकल गे, घोड़ी में बिठने वाला है दूल्हा ह। तो चलो रियल वॉइस के मजा लेथन। Thank you. तो संगवारी हो, यहाँ पे मिल गे रहिसे भैया, मतलब मोर दीदी है ना, प्रीति दीदी, मतलब मोर ननद, ओकर हस्बैंड, वो भी आए रहिसे बारात में शामिल होए बर। तो भैया मिल गिसे एदे मोला, बहुत अच्छा है हमर भैया, बहुत ज़्यादा ही अच्छा है एदे। अउ मैं भैया ल डांस करे बर बोलत रहूँ, त एदे डांस करत रहिसे, वो ज़्यादा डांस नहीं करे, त एदे शर्मा के चल दिस भैया ह। तो संगवारी हो, यहाँ पे बारात जात जात माता रानी के दर्शन होगे, मतलब चंडी माता के मंदिर मिल गे हमन ला रास्ता में। तो हमन ह माता रानी के आशीर्वाद ले बर, दूल्हा राजा भी है यहाँ पे माता रानी के आशीर्वाद ले बर आ हन संगवारी हो। तो छोटे से क्लिप बना दे हो मैं माता रानी के, आपो मन दर्शन कर लो और जोर से बोलो जय माता दी, जय माँ चंडी। तो यहाँ पे बारात पहुँच चुके हे संगवारी हो। दुल्हन के जोड़ा ढेढ़ा हा ढेढ़िन ला देवत हे, मतलब ओती के ढेढ़िन ला देवत हे। अभी पहिना वहिना के लाही बहू ला अउ मंडप में बिठाही संगवारी हो। तो संगवारी हो, ये दे यहाँ पे खाना वाना के कार्यक्रम चलत हे। लड़की पक्ष तरफ से जो बाराती गे रिहिस, ते मन खाना वाना खावत हे संगवारी हो। अउ देखो यहाँ के माहौल, इतना भीड़ हे, मस्त मजा आत रहिस हे संगवारी हो शादी में बहुत। अउ ये दे यहाँ पे तैयार करके ला डले हे अउ शादी के कार्यक्रम स्टार्ट हो गए संगवारी हो। तो वीडियो में बने रहो आप मन हा अउ वीडियो के मजा लो संगवारी हो, काबर कि मैं थोड़ा थोड़ा क्लिप बना हो शादी के, मतलब सब कोई जानथे साकोचार शादी, तो मैं सोचो छोटे छोटे क्लिप बना देथों बस आप मन बर। तो यहाँ पे एदे गठबंधन वगैरह होवत हे अभी। तो संगवारी हो, यहाँ पे फेरा लेके तैयारी होवत हे, मतलब फेरा करवाही पंडित जी, ये मन ला तैयारी करे ल कहत हे। त एदे गठबंधन बांध दिस हे संगवारी हो, अभी चालू होने वाला है फेरा। साकोचार विधि द्वारा शादी होवत हे संगवारी हो। एदे फेरा लेना स्टार्ट हो गए संगवारी हो। मैं छोटे छोटे ही क्लिप बना हो, ज़्यादा एकदम लंबा हो जाथे। साकोचार विधि ल तो जानथो संगवारी हो, बहुत लंबा होथे, एकरे कारण छोटे छोटे क्लिप बना हो। त वीडियो के मजा लो संगवारी हो। एदे थोड़ा ही देर में पूरा हो जाही, संपन्न हो जाही, मतलब शादी हा एदे। अउ यहाँ पे करत हे एदे, यही वाला शादी मोर भी होय रहिस हे, अउ बहुत अच्छा लगथे संगवारी हो यही वाला शादी हा। आप मन ला कौन सा वाला शादी अच्छा लगथे, बताना कमेंट्स करके। मोला तो ऐसी वाला ही शादी ज़्यादा अच्छा लगथे। सबके अपन अपन चॉइस हे, लेकिन मोला ऐसी वाला ही शादी बहुत ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो। आपो मन ला कौन सा वाला लगथे, बताना। तो यहाँ पास ओकर साली हा, मतलब कि दूल्हा के साली हा जूता पहिनावत हे, जूता छुपाए रिहिस त जूता छुपाए के रस्म पूरा हो गए। ओकर बाद एदे शायद एकर मन ला नेंग वेंग मिल गे, त जूता पहिनावत हे एदे अपन जीजा जी ला ओहा। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो लास्ट तक बिना स्किप किए हुए। सर्वमंगल मांगल्ये शिव से बोलो त्रिभूत भावन भोलेनाथ, बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय। गिरा दो, गिरा दो, गिरा दो। हाँ, ले भैया, पैर। हाँ, हाँ, नहीं, ऐसे बहुत सुंदर। अब, हाँ, दे दो। बैठे अगला। बैठे अगला पीछे वाला। अउ यहाँ पे संगवारी हो, मतलब फेरा संपन्न होगे अउ मुड़ ढक्की बोलथे, वही वाला विधि, अउ सिंदूर दान भी होगे। त एदे मुड़ ला ढाक दिस दुल्हन के, अउ अभी एदे मंगलसूत्र पहिनावत हे दूल्हा राजा हा पूरा। अब एकर मन के नया जीवन के शुरुआत होगे संगवारी हो। त आपो मन आशीर्वाद देना नव जोड़ा ला, मोर भाई अउ भाई बहू ला। अउ यहाँ पे संगवारी हो, एदे लास्ट बचे हे, मतलब लास्ट में जो करथे ना, मउर सौंपथे बिदा होए से पहिली, वही वाला विधि यहाँ पे चलत हे। मउर सौंपे वाला विधि हा, बिदा होए से पहिली सौंपथे मउर। आपके तरफ कैसे होथे, बताना संगवारी हो कमेंट्स करके। हमर साइड तो ऐसी होथे, मतलब कई कई साइड अलग अलग टाइप से शादी होथे संगवारी हो, एकरे कारण पूछत हो आप मन तरफ कैसे होथे, जरूर से बताना आप मन हा मोला। अउ यहाँ पे एदे ओली भरत हे, मतलब कि दुल्हन के हेम भरथे ना, अछरा में ओली भरथे कि चावल वावल कुछ कुछ डालथे ओमे। तो संगवारी हो, यहाँ पे विदाई कार्यक्रम स्टार्ट हो गए हेवे। लड़की पक्ष वाला मन तरफ से जो भी ओकर दीदी वीदी, बहिनी, दादी वादी जो भी हो, ओमन हा एदे कार्यक्रम ला निपटावत हे। अउ संगवारी हो, थोड़ा देर के बाद विदाई हो जही अउ दुल्हनिया हमर घर चल दिही। बर्थडे विश करे बर फिर से आ गे हों मैं हा, मतलब संगवारी मन बोले रहिस मोला बर्थडे विश कर देना करके। तो जेकर 9 तारीख को बर्थडे हरे ना, ओकर मन के नाम लूहूँ संगवारी हो मैं हा। तो 9 तारीख को भावेश के बर्थडे हरे, तो happy birthday Bhavesh, God bless you। अउ माता रानी की कृपा हमेशा तोर ऊपर बने रहे, अउ अपन बर्थडे वाला दिन ला मस्त एंजॉय कर। अउ 9 तारीख को अनीता यादव के बर्थडे, ओला भी हैप्पी वाला बर्थडे, माता रानी की कृपा हमेशा तोर ऊपर बने रहे, गॉड ब्लेस you. अउ अपन हैप्पी वाला बर्थडे ला अच्छा से मना बहिनी तेहा। अउ 9 तारीख को दुर्गा बहिनी अउ प्रकाश भैया, मतलब जीजू के, ओकर मन के एनिवर्सरी हरे, मैरिज एनिवर्सरी, शादी के सालगिरह। तो आपो मन ला अपन मैरिज एनिवर्सरी के गाड़ा गाड़ा बधाई हो। आप मन के जोड़ी हमेशा सलामत रहे अउ महाकाल के आशीर्वाद हमेशा आप मन ऊपर रहे। त आप मन भी अपन एनिवर्सरी ला बहुत अच्छा से मनाना, भगवान के कृपा आप ऊपर हमेशा बरसते रहे। अउ 10 तारीख को संगीता साहू अउ परमेश्वर भैया के भी मैरिज एनिवर्सरी हरे, शादी के सालगिरह। तो आपो मन ला अपन शादी के सालगिरह के गाड़ा गाड़ा बधाई हो। माता रानी की कृपा हमेशा आप ऊपर रहे अउ आप मन के जोड़ी हमेशा सलामत रहे संगवारी हो। तो संगवारी हो, अगर ककरो नाम छूट गे होही त मैं नेक्स्ट व्लॉग में ले लूँ संगवारी हो। तो आप मन ऐसी मया दुलार। आज के मोर वीडियो कैसे लगिस, कमेंट्स करके जरूर बताना। मैं बहुत थक गए हूँ, उतना डांस भी नहीं करे हूँ, फिर भी थक गए हूँ। तो संगवारी हो, जरूर से बताना मोर वीडियो कैसे लगिस। और वीडियो में नया हो तो मोर, मतलब मोर चैनल ला सब्सक्राइब कर देना, और जो लाल कलर के बटन है ना, ओला दबा के सफेद कर देना, वो बाजू में घंटी है, वो बजा देना संगवारी हो। अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़। यहू बहिनी बोलना चाहथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ नाम बता दे। गौरी। भाभी। भाभी हरे, नया नया शादी होए हे संगवारी हो एकरो। हाँ। दुरुग के हरे, अउ मैं भी दुरुग आहूँ शादी में। अउ अपन पूछत रहो काकर शादी में आहूँ, त मोर चाची के लड़की लड़का के शादी में आहूँ।